थंडा नाकरू पानी गड़िबा काश पिला कि बुढ़ा एंटी कोल्ड मेडिसिन समस्ते नहीं था किसी ना कि मेडिसिन समस्ते नहीं था आसो भितर किसी मेडिसिन कंपोजिशन में थाए क्लोरोफिनिरामाइन मिलेट एवं किसी फिनाइन फ्राइन कंपोजिशन थाए तेज यही कॉम्बिनेशन मेडिसिन 4 वर्षर कम बयसर पिला न नेबा लगी अलर्ट कर भारतीय ड्रग कंट्रोलर जनरल बा DCGI। यही सिरप 4 वर्षर कम बयसर शिशु मान विपज्जनक हो पारे बोली दर्शा जाइछि। DCGI ए बाबद सबु राज्यों को चिठी लिखिं जो निर्देश जारी करा जाइछि कि एही कॉम्बिनेशन मेडिसिन उपरे उभय कंपोनेंट रो मात्रा स्पष्ट भाव में उल्लेख कर आवश्यकता रही। सेहीपरि एथिरे चेतावनी मध्य उल्लेख रहिबो कि 4 वर्षर कम बयसर पिलांको ए मेडिसिन दिया जिवो नाही नहेले एहा घातक होई पारे। ये सब कंपोजिशन जदि आप मेडिसिन खाउछंती ताले आपणक पिला प्रति यह घातक साब्यस्त होई पारे। थंडा नाकरू पानी गड़िबा काश छिंक ए सब कारण पई विभिन्न प्रकार मेडिसिन आमे छोट पिला को आनी देई थाउ। ए एंटी कोल्ड मेडिसिन केते आपणक स्वास्थ्य प्रति हितकारक बा आपणक पिलांक स्वास्थ्य प्रति हितकारक बा केते हानिकारक याकु नै कि DCGI किछि एडवाइजरी जारी करछंती। ए बाबत अधिक आलोचना करबा आम सहित प्रोफेसर डॉक्टर श्रीकांत धर जोड़ी होउछंती। आपण को स्वागत करुछि आलोचना भीतर को केमिति देखुछंती कारण थंडा नाकरो पानी गड़िबा काश छिंक ए सब हेले आमे हठात डाक्टर को पाखु जाऊ डाक्टर किछि प्रेस्क्राइब करंती किंबा किछि मेडिसिन स्टोर को जाई कि मेडिसिन आनी कि दियंती किंतु कंपोजिशन कोन थाए ता भितरे ताको देखिबा को भूली जानती बा ताको साधारण लोक जानि न थांती गां गळी होंतु बा सामान्य एजुकेटेड होंतु समस्त कंपोजिशन कोन थाए कोन खाइबा उचित ए सब जानि न थांती केमिति समान को सचेतन करा जिवो आ DCGI जो गाइडलाइन जारी करछंती एहार प्रकृत तथ्य कोन। देखो मोनिका एटा गोटे नूतन जिनस नुहे विगत 2019 मसीह जाम्बिया रे जितेबले किछिटा मृत्युवरण करथिले पाखापाखि 119 टी छुआ मृत्युवरण करथिले सेतेबले तार कफ सिरप तार कारण थिला बोली कहैतिला आ सेही कफ सिरप गुडी को इंडिया रु समय रप्तानी करथिले तेणु सेतेबले या ऊपर रिसर्च हेतिला आ सेतेबले देखा जायतिला जे जो CPM और फिनालेफ्रिन अछि जोटा कि छोट छुआ मान को स्पेशली 5 वर्ष तल पिला मान को जीवन पई सेटा घातक होई पारे यदि अत्यधिक परिमाण में से खाती। तेणु वर्तमान जो DCGI पदक्षेप नहीं रिसर्च माध्यम जहाँ जनाई फिनालेफ्रिन कि CPM यूजुअली छोट छुआ मान को जो खास सिरप दि जाए सेगुड़िक एगुड़िक व्यवहृत होता विगत 10 वर्ष धरी दशंधि धरी यूज होता। तेणु या बहुत दिन धरी आम व्यवहार कराई कि जितेबले रिसर्च माध्यम प्रूफ हो जाए जीवन प्रति घातक हो पारे स्पेशली छोट छुआ मान क्षेत्र में बड़ मान क्षेत्र में एत बेसी न हो पारे। तेणु छुआ मान जितेबाला कफ सिरप दि जाए या सतर्कता अवलंबन करने दरकार अच्छी आम कंपोजिशन तो देखिपर कि DCGI बर्तमान इंडिया रे जेहेतु याको बैन कराई संभवतः मार्केट रे एगुडी प्रचलन हबो नाही। जदि मार्केट रे एभली मेडिसिन अवेलेबल रहउची गोटे साधारण लोकटे केमते जानिबो ता पिलां को मेडिसिन दबा ठीक को मेडिसिन दबा भूल डॉक्टर माने एने के सचेतन हेबे कि तांको पय किछि गाइडलाइन रहइबो कि DCGI गाइडलाइन जितेबाला अच्छी से मार्केट रे अवेलेबल हबार संभावना बहुत कम आ सबुठ बड़ जिनस हूँ छोट छुआ मान ओवर दि काउंटर जो औषध दौरान समस्ते रोक लगे दरकार अच्छी कफ सिरप गुड़िक बिक्री उपर रोक लगे दरकार अच्छी से नियम प्रणयन करने दरकार अच्छी आ डॉक्टर जितेबाला प्रेस्क्रिप्शन लिखुं छोट छुआ मान खास कफ कि ठंडा से तार कंपोजिशन उपर आवार था तेणु से प्रति अवेयरनेस एत बेसी जरूरी नुहे किंतु ओवर द काउंटर जो ड्रग यूज होची जोड़ा कि प्राय आप जानी छोट छुआ मान ठंडा सर्दी खास हेले आम लोक मैंने दुकान मागिकी औषध खाती से कंपोजिशन उपर निश्चय गुरुत्व देवा दरकार अच्छी जो मैंने जापर शिक्षित अच्छा से तो जापर अशिक्षित लोकों गोटे वार्निंग साइन थिबा दरकार अच्छी। तेणु आम प्रति कफ सिरप रे जदि DCGI जो नियम प्रणयन कर लेखा दे पार CPM फ्री कि फिनालेफ्रिन फ्री ताले संभवतः आउ टिके अधिक अवेयरनेस हम किंतु ये विगत किछि वर्ष भितर तर्जमा होईची एवं आलोचना मध्य होईची जे केवल छोट छुआ मान क्षेत्र में सतर्कता अवलंबन दरकार अच्छी एवं जो औषध गुड़िक सप्लाई अच्छी से गुड़िक क्षेत्र में CPM रो व्यवहार वर्तमान पर्यंत
जो होउतला ता ऊपर निश्चय रोक लागे बोली जଣା पड़ुची मोनिका। डॉक्टर आम अनेक समय एक कथा देखा मिली थाए जे गाँ गहली लोक मैंने सीधा सड़क डॉक्टर पाखक न जाई मेडिसिन स्टोर को जाई थांती एवं काश ज्वर थंडा जदि पिला होउची ताले याकू नै कि किछि मेडिसिन दियंतु बोली से माने मेडिसिन स्टोर रे कहि थांती मेडिसिन स्टोर जो भली भाबरे तार उपयोगिता बा ताकू डिपेंड करी किछि मेडिसिन देई थांती से भली हेबा द्वारा ए कंपोजिशन मेडिसिन मध्ये से माने खाई पारंती सेति पई किछि अलर्ट करि परिबे कि निश्चय से कहती जे आमे जदि जो औषध गुड़िक बिक्री होची सेतरे जंदी आमे सबु जिनस रे अलर्ट लेखाई था एटा ए जिनस रे नाही सेंदी सीपीएम प्रीमियम फिलानेफ्रिन फ्री बोली लेखिबा दरकार अछि जदि ए जिनस गुड़िक अछि सेही कंपोजिशन रे ताले से गुड़िक मध्ये बोल्डली ताकू मेंशन हवा दरकार अछि तापर मध्ये हम गुरुत्व दे आगुरु कहितली जे जो लोक माने ओवर द काउंटर ड्रग यूज करछन जेंदी कि आमे डाक्टर को बिना परामर्श रे ठंडा सर्दी छिंकर औषध खाउचंदी एई औषध गुड़िक व्यवहार करछंदी सेही क्षेत्र रे आमे बयसर सीमा निश्चय जानिबा दरकार अछि स्पेशली छोट छुआंको ऊपरे जेहेतु यार कुप्रभाव पड़िछि 4 वर्ष रु कम पिला मन को प्रभाव पड़ु तेणु 5 वर्ष रु छोट छुआ मन को जेतेबेले ओवर द काउंटर फार्मासिस्ट माने दउचंदी जोडा कि गां गहली रे दिया होची अन्य दुकान गुडे के दिया होची सेही क्षेत्र रे ड्रग कंट्रोलर जे जो नियम प्रणयन करछंदी सेठे मध्ये किछिटा ता ऊपर कटकणा करबा दरकार अछि जेंति अन्य औषध ऊपर कटकणा अछि जोडा कि दिया जाय परबेनी ओवर द काउंटर ठीक सेही पर एई ठंडा सर्दी खास बेले जो खासर सिरप अछि ता ऊपर भी निश्चय सरकार तरफ कटकणा रहबा दरकार अछि मोनिका। सर आउ गोटे कथा हम जानिया चाहू मेडिकल साइंस रे कोन याकू नै कि अछि कारण क्लोरोफिनारामाइन मिलेट बा फिनाइलफ्राइन ये सब कंपोजिशन काहे कि शिशु को पे घातक कोन कारण रहउची बहुत गुड़े मल्टीपल कजेस अच्छी कार्डियक टॉक्सिसिटी न्यूरोलॉजिकल टॉक्सिसिटी तेणु ये जो टॉक्सिसिटी गुड़ा लॉन्ग टर्म रे होई पारे एवं डोजेस डिपेंडेंट गुड़ाक जदि अधिका डोजेस रे खाइबा ताले हो जाय जोटा कि देखा जेतला गैम्बिया रे देखातला डोजेस फॉर्मुलेशन तेणु सेटा पई मध्ये डीसीजीआई कहउचंदी केते डोज खाउचंदी 2 मिलीग्राम की 4 मिलीग्राम खाउचंदी बॉडी वेट हिसाब रे औषध दबा कथा जदि बॉडी वेट हिसाब रे छोटो छुआ मानकर बॉडी वेट हिसाब रे सीपीएम रो परिमाण अधिका है तार कार्डियो टॉक्सिसिटी हेई पारे एवं अन्य न्यूरोटॉक्सिसिटी मध्ये हेई पारे जोटा कि तांकर कॉज ऑफ डेथ हेई पारे तेणु सेहित पई बॉडी वेट हिसाब रे दबा पई डॉक्टर को परामर्श अनुसार नवा कथा जोटा सेफ्टी ड्रग अछि खास पई सेगुडी को व्यवहार करिया दरकार अछि यथार्थ जिंस जेतु विगत 2-3 वर्ष भितरे बहुत गुडे जगह रे एटा देखा देछि एटा को टॉक्सिसिटी होछि एवं इंडिया रे मध्ये पाखापी 18-19 जन शिशु मध्ये मृत्युवरण करचंदी किंतु तार प्राइमरी कारण एटा न होई पारे जेतु सतर्कता मूलक पद्धति हिसाब रे हमें रिसर्च माध्यम रे देखा जिछि एटा माने कार्डियो टॉक्सिसिटी होछि छोटो छुआ क्षेत्र में तेणु या बैन करवाटा निहाती यथार्थ थिला मु तेणु आशा करुँची आगत दिन गुड़िक औषध गुड़िक छोट छुआ क्षेत्र जो मैंने ओवर द काउंटर व्यवहार कर डाक्तर मैंने व्यवहार कर निश्चय किछिटा रोक लगी पार निश्चय बहुत बहुत धन्यवाद प्रोफेसर डॉक्टर श्रीकांत धर अनेक मूल्यवान मंतव्य बा मत देइछंती भेषज विशेषज्ञ धन्यवाद आपन तमाम आलोचना पाई।